आज हम जनार्दन सिंह, केंद्रीय अध्यक्ष प्रगतिशील भोजपुरी समाज वाराणसी, अपना गांव में मिसरौली गांव में अपना आश्रम पर प्रगतिशील भोजपुरी समाज के कैंप कार्यालय पर बैठल बानी। आज से 5-6 दिन पहले 18 जनवरी के हमरा पूज्य पिताजी परम श्रद्धेय संत शिरोमणि संत मुनीलाल गुरु जी की पुण्यतिथि रहल। पुण्यतिथि पर वहाँ के नमन बंदन श्रद्धांजलि पूरी समाज के तरफ अपना परिवार के तरफ से करत हम आज 26 जनवरी के गणतंत्र दिवस के पूर्व संध्या में अपराह्न 3-4 बजे बैठल बनी। आज पूरा प्रदेश में चुनाव के माहौल, तमाम राष्ट्रीय पार्टी, क्षेत्रीय पार्टी, पंजीकृत पार्टी, तमाम संस्था चुनाव के महासमर में भूमिका लगा रहा है। अभी कुछ ही दिन पहले देश में वर्षों से चल रहा बड़ा किसान आंदोलन बड़ा तेजी से चल रहा। किसान के मुद्दा कहाँ तक सही बा, हमने के आपन नीति बा, वो नीति के अनुसार ऊपर चर्चा हुई। लेकिन चुनाव के जो माहौल बा, सब पार्टी समाजवाद, गरीबी, बेरोजगारी, भारत के राम राज्य स्वर्ग बनावे के सपना देखेला। समाज के अंतिम कतार के लोगन के दुख सुख सुविधा ख्याल करे के बात बतियावेला। लेकिन जब चुनाव आ जाला तो सिर्फ सत्ता दिखाई देला। सत्ता के मतलब जे सत्ता के स्वाद ले लेले बा, जे ओकर टेस्ट ले लेले बा, ओकरा दोसर कुछ लौकबे न करे। काहे कि देखिए 80 कोस पर गिद्ध के सीधे मांस लौकेला। वही तरह आज के भोगवादी सत्ताधारी सत्तासीन लोगन के जीव के स्वाद जो सत्ता के बाद गिद्ध खा लौकेला। और पार्लियामेंट समाज सेवी संत त्यागी बैरागी लोगन के जगह होके के चाहिए, जहाँ खाली भोगी या सत्तासीन लोगन के अड्डा बन गई पार्लियामेंट। ऐसे आज लोकतंत्र के नाम पर चारों ओर बुझाता जाति तंत्र, माफिया तंत्र, धन तंत्र, मूर्ख तंत्र, गुंडा तंत्र, अपराध तंत्र, आतंक तंत्र, संप्रदाय तंत्र, चारों ओर तंत्र लौकता। बड़ी विचित्र विडंबना बा। प्रगतिशील भोजपुरी समाज के युग के महान मनीषी श्री प्रभात ने सरकार जी जो ने दुनिया में के एगो सुंदर सृजन करे खातिर प्रौत दर्शन दे। वो प्रौत दर्शन के आधार पर ही प्रगतिशील भोजपुरी समाज अपन नीति निर्देशन। वो पार्टी के नाम हो प्रावटी सर्व समाज पार्टी। एकर कार्यालय दिल्ली में बा। और प्रावटी सर्व समाज पार्टी से अंगीभूत प्रगतिशील भोजपुरी समाज है। ओकर हम भोजपुरी समाज लगभग 70 के दशक से अपन जन आंदोलन सरकार से हमेशा मांग कर रहा बिया। भोजपुरी क्षेत्र के जितना जिला बा, काशी से लेके
चंपारण तक, बस्ती से लेके रोहतास तक, छपरा सारण से लेके मिर्जापुर तक, बस्ती तक, इस सारा 27 को जिला मिला के भोजपुरी क्षेत्र है। इजा के लोगन के मातृभाषा, माई भाषा, माटी के भाषा भोजपुरी है। एकर संवैधानिक मान्यता खातिर लगातार आंदोलन चलल, आज भी चलत रहल बा। लेकिन तमाम सरकार अली तमाम मुद्दा अली सरकार आकर के प्रधानमंत्री जी, माननीय गृह मंत्री, माननीय रक्षा मंत्री, तमाम देश के नेता लोग भोजपुरी में संबोधन करके, जब चुनाव आए तो भोजपुरी में संबोधन करके जनता के आकर्षित कर लो, वोट लेके फिर जनता के धोखा दिलो। ई दशा बा आज तक भोजपुरी भाषा के संवैधानिक मान्यता ना मिलल। एकरा खातिर तमाम अन्य संगठन बाटे जौन दिल्ली से लेकर के, झारखंड से लेके, मुंबई से लेके यहाँ तक काम कर रहा बा, लेकिन सरकार के कान पर जू नहीं खेरत। जबकि भाषा, माई भाषा हमारा अधिकार बा। अगर मातृभाषा गुलाम बा तो भोजपुरी समाज गुलाम बा, भोजपुरी क्षेत्र गुलाम बा। एते मातृभाषा के संवैधानिक मान्यता पहला प्राथमिकता बा। आज के जहां राजनीति में अपराधीकरण, राजनीति के व्यवसायीकरण और राजनीति के जातिकरण, राजनीति के संप्रदायकरण जो हो गई बा, इससे अलग हट करके प्रौत दर्शन कहला कि मानव मानव एक है, मानव के धर्म एक है, मानव समाज एक है। जातिवाद के कर विदाई, सब भोजपुरिया भाई भाई, जातिवाद के कर विदाई, मनई मनई भाई भाई। ये भोजपुरी समाज के चीज है। ये समाज के बनावे खातिर एगो नया दर्शन, कहे कि आज दर्शन बहुत है इस धरती पर। पूंजीवाद दर्शन आयल, साम्यवाद दर्शन आयल, मिक्स इकोनॉमी बा, मजहबी व्यवस्था पर भी तमाम देशन में व्यवस्था बा। इस सारा दर्शन नकारा हो गई बा। सारा लाइब्रेरी में सारा दर्शन सड़ रहल बा। एकर कोनो मान्यता नहीं के। सारा दर्शन के लोग, बड़े बड़े लोग, विद्वान लोग पढ़ल बा, रोज मंथन करेला, लेकिन लास्ट में जब चुनाव आवेला तो दर्शन से, सिद्धांत से अलग हट के टिकट चुनाव और वही में घूमेला और वह काम करेला। तो आज चुनाव के महासंग्राम शुरू हो गई बा। ये महासंग्राम, महायज्ञ बा। ये महायज्ञ में चुनाव में लोगन के इससे अलग हट के काम करे पड़े। भोजपुरी भाषा के संवैधानिक मान्यता सरकार नइखे दे। भोजपुर राज्य के गठन नइखे हो। भोजपुरी क्षेत्र के जनता के अपराध से, भ्रष्टाचार से मुक्त रखे करल जात। भोजपुरी समाज के किसानन के दर्द नइखे देखल जात। भोजपुरी समाज के क्षेत्र के किसानन पर कुटीर उद्योग के माध्यम से कृषि के उद्योग के दर्जा देवे के बाद आज सरकार नकारा कर दिया। खेती के उद्योग का दर्जा ना दिया है, खेती पर आधारित उद्योग ना हुई तो किसान के लाभ ना मिली। किसान के लाभ ना मिले तो दुनिया भर के राशन फ्री दियात रहो। वो फ्री राशन का कोई मतलब नहीं। फ्री राशन में भी पारदर्शिता चाहिए। आज देखा जाओ, गांव गांव में डीलर बड़े, कोटेदार बड़े, लेकिन कोटेदार के चैनल जो बा, DPRO से लेके के खाद्य मंत्रालय तक बहुत बड़ा चैनल बा, जहाँ भ्रष्टाचार के गंगा बह रही है। कितनों शासना पर नकेल लगावे ऊपर से, लेकिन सिस्टम में इतना भ्रष्ट बा कि भारत के व्यवस्था भ्रष्टाचार के वजह से, भ्रष्टाचार के दीमक खान चाट रहा बा। पूरा भारत के व्यवस्था भ्रष्टाचार के दीमक चाट। एकरा खातिर जन आंदोलन की जरूरत है। ऐसे भोजपुरी समाज के क्षेत्र, प्रगतिशील भोजपुरी समाज भी अपना दर्शन के प्रचार प्रसार खातिर, नया नेतृत्व खातिर, नया आदर्श के सामने ले आवे खातिर एगो सृजनात्मक, एगो रचनात्मक, एगो सबके कल्याण खातिर आगे आ रहा बा। ये अभी चुनाव होके जा रहा बा उत्तर प्रदेश में। उत्तर प्रदेश में भोजपुरी क्षेत्र के 18 गो जिला बा। 18 जिला में 85 अमन के तैयार हो गए। बड़े 85 पर्चा दाखिल करी है, अपना सिद्धांत के प्रचार करी है, अपन मांग करी है, लेकिन जातिवाद के दोनों तरह के प्रश्न। हम उत्तर प्रदेश के जनता से
देश के जनता से ये अपील करता नहीं कि भोजपुरी भाषा के संवैधानिक मान्यता ना मिले, वोट पर सोचे के पड़े, मतदान पर सोचे के पड़े। ऐसे सरकार एक नहीं करब, मतदान पर सोचे। मतदान लोकतंत्र का अधिकार बा, लेकिन वो चुनाव के टाइम तरह तरह के घोषणा पत्र मैनिफेस्टो में दिया था, हई करब, हई बात बा, सारा मैनिफेस्टो भर रह जाता है। और नियम कानून खाली ऊपर बा, नीचे जाके देखी गांव में, थाना में, तहसील में, ब्लॉक में, जिला में भ्रष्टाचार करना होता। थाना के वसूली, तहसील के वसूली, रजिस्ट्री ऑफिस के भ्रष्टाचार, जो कमजोर लोग बा, गरीब आदमी बा, पिसल जा रहा बा, वही ओकरा न्याय नहीं मिलता। जो बरियार रहे, धन बली रहे, बाहुबली रहे, राजनीति में जब पकड़ रहे, वह यो बरियार बा, कालियो बरियार रही, परसों बरियार रही, चाहे कोनो पार्टी के साथ ना रहे। छोट लोग के न्याय नहीं मिला। ऐसे छोट लोग के छोट को मतलब जाति से ना, ये आर्थिक रूप से, सामाजिक रूप से, शिक्षा रूप से कमजोर बा, ओकरा समाज में आगे आवे के पड़ी, आगे आके अपना अधिकार के लड़ाई लड़े के पड़ी। नहीं तो देश के भ्रष्टाचार दीमक खान रहल बा, बड़ी स्थिति बन गई बा। वैसे भोजपुरी भाषा के संवैधानिक मान्यता सवाल बा, खेती के उद्योग के दर्जा सवाल बा, और चुनाव में लोग सब भोजपुरी भाषा के मान्यता ना तो चुनाव वोट ना, मतदान ना, एक तरह के बात। भोजपुरी भाषा के संवैधानिक मान्यता ना मिले तो मतदान ना करी जाए, इस तरह के बात होने के चाहिए। ऐसे कि अब पानी जो बा गर्दन से ऊपर आ गई बा, बहुत सहले भोजपुरिया, सहत माने चिलात गोहरावत अब समय नहीं, अब आ गई बा यह अंतिम समय। लोकतंत्र के महायज्ञ में भोजपुरी भाषा के संवैधानिक मान्यता केंद्र सरकार नहीं दे। प्रदेश सरकार माननीय योगी जी, मुख्यमंत्री जी, उत्तर प्रदेश सरकार से विधानसभा भोजपुरी समाज के संवैधानिक मान्यता के प्रस्ताव पास करके संसद भवन में नहीं भेजत। मतदान पर सोचे करी भोजपुरिया के, हे भोजपुरिया भाई लोग, चेत जा लो, आगे आओ लो, जागो लो, नहीं तो भोजपुरी माई, हमारी माटी, हमारा भाषा, हमारा क्षेत्र आज भी हम सबसे नमस्कार करते हैं। आज जो भोजपुरी भाई, भोजपुरी बहन, भोजपुरिया सब समाज के लोग देश विदेश में भी बा, भोजपुरी के संवैधानिक मान्यता के खातिर आगे आई जब सोशल मीडिया में हर जगह आगे आई सब है। चुनाव के समय में नेता लोग को सिखा दी कि भोजपुरी का मान्यता के हमेशा आश्वासन पर आश्वासन दिले बा लोग, लेकिन मान्यता नहीं खोल दिले। अब की बार जवाब दी भोजपुरिया। धन्यवाद, नमस्कार।